बोलतो नंतर हिंदीमध्ये सांगितलं गुन्हे शाखेच्या प्रॉपर्टी सेलला एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक व्यक्ती लोकांना पॉन्झी स्कीममध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी प्रद्युत करून हायर रिटर्न्स देण्याचा प्रॉमिस करून त्यांच्याकडून पैसे घेत आहे आणि त्यांनी बऱ्याच लोकांना फसवलेला आहे या संदर्भात वर्सोवा पोलीस ठाण्याला एक गुन्हा दाखल करण्यात आला होता फसवणुकीचा आणि या आरोपीचा विशेष टीम लावून का गुन्हे शाखेच्या वतीने शोध घेण्यात येत होता साधारणतः या आरोपीच्या शोधासाठी तीन टीम्स आमच्या कार्यरत होत्या या आरोपीचा बरेच दिवस शोध घेतल्यानंतर हा आरोपी छत्तरपूर मध्य प्रदेश इथून याला अटक करण्यात आलं याच्या प्राथमिक चौकशीमध्ये साधारणतः चारशे ते पाचशे लोकांची फसवणूक यांनी जास्त रिटर्न्स देतो गुंतवणुकीमध्ये दे। या मा प्रॉमिसच्या खाली केल्या असल्याचं निष्पन्न झालेलं आहे या आरोपीच्या घराच्या आणि इतर ठिकाणांच्या झडतीमधून साधारणतः एकोणीसशे ग्रॅम सोनं आणि पंचवीस लाख कॅश ही अमाऊंट जप्त करण्यात आलेली आहे एकूण फसवणुकीचे अमाऊंट आमच्या प्राथमिक त तपासानुसार साधारणतः एकशे सत्तर कोटींच्या आसपासशी आहे आणि या गुन्ह्याचा तपास प्रॉपर्टी सेलच्या वतीने करण्यात येत आहे किन्नीमध्ये क्राईम ब्रँच की, ये। की प्रॉपर्टी सेल को एक इन्फॉर्मेशन मिली थी की एक सस्पेक्ट लोगों को हायर रिटर्न्स देने के प्रॉमिस पे इन्वेस्टमेंट के लिए प्रोविडेंटली तैयार कर रहा है और इसमें तकरीबन 84 परसेंट रिटर्न का प्रॉमिस कर रहा है इसे आधार पे जिस व्यक्ति की चीटिंग हुई थी उसकी कंप्लेंट पे एक ऑफेंस वर्सोआ पुलिस स्टेशन में रजिस्टर किया गया था हमारी तीन टीमें पिछले कई दिनों से इस एक्यूज का सर्च कर रही थी और फाइनली कल छतरपुर मध्य प्रदेश में इस एक्यूज़ को हमारी टीम ने पकड़ा है इस एक्यूज़ के घर और वेरियस प्रेमाइसिस के सर्च में अब तक हमें 1900 ग्राम गोल्ड और 25 लाख रुपए कैश ये हमने जब्त किया है जिसकी टोटल वैल्यू वन करोड़ 67 सेवन है अभी तक की इन्वेस्टिगेशन में ये रिवील हो चुका है कि तकरीबन 400 से 500 लोगों की चीटिंग इसने की है और ये चीटेड अमाउंट जो है वो तकरीबन वन सेवेंटी करोड़ के आसपास जा रही है इस ऑफेंस uh, का डिटेल्ड इन्वेस्टिगेशन हमारी प्रॉपर्टी सेल की टीम के uh, द्वारा किया जा रहा है थैंक यू आरोपी ने एक समय uh, यश ट्रेडिंग कंपनी करके एक एल एल पी कंपनी इस्टेब्लिश की थी इस कंपनी को वो प्रोजेक्ट करता था कि मैं आ, से भी रजिस्टर्ड है मेरी कंपनी और आप आ, बिना हिचकिचाए यहाँ पे इन्वेस्टमेंट कर सकते हो आरोपी का जो बैकग्राउंड है नॉर्मल ग्रेजुएट है वो वर्षों का रहने वाला है और हाइयर रिटर्न्स का, का प्रॉमिस वो लोगों को करता था इसकी शुरुआत 2022 में हुई थी 22 से लेकर मई चौबीस ट्वेंटी तक यह सब चलता रहा इसमें जब लोगों को रियलाइज़ हुआ कि उनके साथ चीटिंग हुई है उन्होंने जितने अमाउंट इन्वेस्ट की थी वो मिलने वाली नहीं है तो लोग उसको ढूंढने लगे और इसके बाद ये सारी चीज़ें सामने आई है तो इनिशियली इसने उनके ही इन्वेस्टर्स की अमाउंट सर्कुलेट की जैसे जैसे इसके पास पैसे आते गए वैसे वैसे वो दूसरे इन्वेस्टर्स को एज ए रिटर्न वही कैश देता रहा इसकी वजह से लोगों को लगने लगा कि इसमें रिटर्न्स आ रहे हैं लेकिन एक स्टेज पे जाके जब इसके पूरे कैलकुलेशंस फंस गए तो लोगों को देने के लिए इसके पास पैसे बचे नहीं उस वक्त लोगों ने फिर लोगों uh, ho, uh, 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 दिद्द। इन्व, को कि उनके साथ चीटिंग हुई तो उसका सर्च शुरू किया और मे दोन हजार चोवीस वो गायब हो गया गा शेअर मार्केटमध्ये आमच्याकडे इन्व्हे इन्व्हेस्टिगेशनमध्ये रिवील झालं आहे की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट मार्केट करतो तुमच्या पैशांची आणि साधारणतः एट्टी फोर पर्सेंट रिटर्न्स देतो आहे आणि याच्यामध्ये नोट करण्यासाठी एक सारखी एक गोष्ट आहे की ज्या वर्सोवाच्या एरियामध्ये हा राहत होता तिकडे साऊथ इंडियन पॉप्युलेशन जास्त आहे आणि याचा जो स्प्रेड आहे तो मुंबई एम एम आर आणि काही आपली आजूबाजूची राज्य जिथे साऊथ इंडियन्स आपले राहतात अशा राज्यांमधले बरेचसे इन्व्हेस्टर्सला यांनी चीट केलेलं आहे साऊथ इंडियन्सचं जास्त प्रमाण आहे कारण कोविडमध्ये जे काही मदतकार्य चालायचं ज्या मिटिंग्स चालायच्या या माध्यमातून त्यांनी स्वतःला इंट्रोड्यूस केलं लो होतं लोकांना आणि मग इनिशियल ओळख होती त्याच्या माध्यमातून काही नी त्याच्याकडे इन्व्हेस्टमेंट केली इन्व्हेस्टमेंटला रिटर्न्सही आले मग माउथ पब्लिसिटी होत गेली आणि बऱ्याच लोकांनी मग स्वतःचे पैसे गुंतवले इतरांकडून उसने घेऊन गुंतवले आणि असं हे स सर्कल वाढत वाढत जाऊन मग चारशे ते पाचशे गुंतवणूकदारांपर्यंत ही संख्या गेलेली आहे आमच्या टीमनी छत्तरपूर मध्य प्रदेशवरून पकडलेला आहे याच्यासाठी आमच्या तीन टीम्स मागील काही दिवस काम करत होत्या आणि मग टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन आणि ग्राउंड वर्क ह्याच्या माध्यमातून आम्ही ह्याला शोधू शकलो सोशल वर्क करता था उस वक्त जिनको कुछ जरूरत है उनसे कॉन्टॅक्ट मे था तो इस प्रकारचे उसका कॉन्टॅक्ट बढता गया गे से हे आता आम्ही चेक करतो आहे त्या अँगल्स इवन त्यांनी आता हे आम्ही तपासतो आहे त्याचे सगळे बँक अकाउंट्स त्यांनी जे काही आता हे लोकांकडून पैसे घेतले त्याचं डिस्पोजल कशा पद्धतीनं केलं आहे त्याच्यानंतर या गुन्ह्यामध्ये त्यांनी जी इन्व्हेस्टेड अमाऊंट आहे त्याच्याकडची ही सगळी प्रॉपर्टी आयडेंटिफाय करून एम पी आय डी ॲक्टनुसार जी कॉम्पिटंट अथॉरिटी आहे त्याच्या माध्यमातून आम्ही त्या ती प्रॉपर्टीचे जे डिस्पोजलची प्रक्रिया आहे तीही आम्ही करणार आहोत ठीक आहे प्रश्न हमारी यही लोगों से अपील है की हाइयर रिटर्नस के नाम पर आजकल ठगने के इंसिडेंसेस बहुत हो रहे हैं तो जहाँ भी आप इन्वेस्टमेंट कर रहे हो अपने अपने हार्ड एंड पैसे जो है इन्वेस्ट कर रहे हो तो एक बार इन सब स्कीम्स की वो स्कीम से डील करने वाले लोगों की ऑथेंटिसिटी चेक करके ही इन्वेस्ट करना सही रहेगा नहीं तो जैसे कि हम अपने आसपास देखते हैं कि बहुत से इंसिडेंसेस हो रहे हैं चीटिंग के और बाद में अपने पैसे रिकवर करना और उसके लिए प्रोसेस इन सब से हमें गुजरना पड़ता है इन सबसे अच्छा है कि इन्वेस्टमेंट करते वक्त थोड़ा सा कॉशियस रहें ठीक है, वो वो है? क्या वर्ली <laughs> <laughs> वाला शेयर मार्केट और लोगों को तो ऐसा कुछ नहीं करता था ये लेता था जमा करके दूसरे को देता था दे तो उस तो सर्कुलेट तो करता नहीं था।, था मतलब कभी ये पहले शेयर मार्केट में धंधा करता था इसको नॉलेज है नहीं कुछ नॉलेज नहीं सिर्फ बताया है लोगों को इसने पैसा लेता इसमें हाँ यस जैसे अदर्स तो हाँ पौजी स्कीम अदर स्कीम्स में हम देखते हैं ना एक ब्रेकअप पॉइंट आता है वैसे इसका एक ब्रेकअप पॉइंट आया हाँ आ, ये इसका और बनाया कुछ प्रॉपर्टी हमने आइडेंटिफाई की है एक चार व्हीकल्स दो फ्लैट गाँव में दो जगह पे लैंड बाद में छः बैंक अकाउंट्स इतना तो हमने इनिशियली आइडेंटिफाई किया है बाकी रिमेनिंग प्रॉपर्टी है वो इन्वेस्टिगेशन में आइडेंटिफाई की जाएगी प्रॉपर्टी की जाएगी ना एम के तहत वो प्रोविजन है ये में उसकी दो लैंड पार्सल्स है गांव मतलब कौन सा गांव है 76 पूर्ण गुजरात वेरावल गुजरात वेरावल सर एक साथ में बता दीजिए ये जो नए कानून के अंतर्गत ये आ रहा है नहीं नहीं इंसिडेंस जो है एक जुलाई के पहले का है ना तो ओल्ड एक्ट के तहत रजिस्ट्रेशन सर लोगों से क्या अपील करेंगे जिस तरह से ये फ्रॉड बढ़ रहे हैं